नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण। का फूल न होई ओ ने पूजा करे लगी देखाई लागी। जय भगवान भास्कर, दिन दुखियों को रक्षा करो। कहाँ जी कहाँ जाए था? आज तोरा एक কথা पूछा पूछा हवा पूजा पाठ के समय हो गेले, जाई थी पूजा पाठ करे। तोरा 10 साल बियाह केला हवा, तोरा से कुछ होई थवा है ना? अरे दोष हमरा में है कि दोष तोरा में हो? दोष सब तोरा में हवा की। मतलब 10 साल शादी कैला हो गए और अभी तक एक गोद न भरल है। आप कहे थे कि दोष हमरा है। तो दोष केकरा है? तोरा नहीं तो तोर बापा के दोष है। हमरे दोष है, उल्टे हमरा पर करवे कि बदमाशी ना है। हमारे तोर मैया के 5-5 गो बाल बच्चा हवा या तोर के गो हवा एको ना हवा। आय बतावा तो। अब तो हमरा लगे था ना कि हमरा दूसरे शादी करे पर। दूसरा चल तू कर ला, ले आन के बहरिए रखिए। अगर ई घर में ले आन के रखना ना तो मुंहवा कूच देबो वहां। मुंहवा कूच देबे तोरा के बाल बच्चा होई थी नहीं तो हमर वंश कैसे चलत? और वंश चलावे के खातिर लड़का होना जरूरी है। अब तोरा गोद भरते ना हो तब हम क्या करब? तोरा से पूछे ना हो तो चाहती हम सूरज बाबा भी पूजा पाठ करे और उनखरे से हम अपना गोद भरवा लेब। अपने उनखरे से हम मांगब कि एक आध गो हे सूरज बाबा हमरा एक आध गो लैकन फैकन दे दा। तू जा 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 ना मांग। अगर ठीक है तो जा सूरज भगवान के मंदिर में जा पूजा अर्चना कर। जाइत नहीं तो तोरे आसरा में ही। ठीक है, जा, तोरा जा, से जा। कुछ होई था जा। जय कुसुम। हो गई। हेलो। Disconnected. कल्याण होगा। एगो भाई एगो बात कही सुनी थी बाबा। हाँ का बोलो, का बात? बाबा 10 साल शादी केला हो गया है बाबा, अब एको बालक से भेंट न होई थे बाबा, एको गोद न भरलक है। कोई उपाय है तो बताओ बाबा। 10 साल हो गया? हाँ बाबा। और अभी तक कोई संतान के मुंह नहीं देखी है? ना बाबा। तो ठीक है, बाल बच्चा तो हो ही जाएगा तुमको। कोई उपाय है तो बताओ बाबा। हाँ उपाय हम बता रहे हैं। ये लो, इसको गिनती कर लेना घर में, 21 को होगा। और इसको 21 दिन हाँ बाबा 1 गिलास पानी में घोल के पी जाना, सवेरे के टाइम खाली पेट। भगवान सूर्य का कृपा होगा तो तुम्हारा बोझ भर जाएगा। ठीक बाबा। कि इतना नियंत्रण करना और रोज घर में कपूर का संझौती दिखाना। ठीक है, जाओ बच्चा, कल्याण। आनंद। जी बोला। अब तो गोदी में बबुआ एगो खेलने लगा बा। अच्छा। तो उतना दिन से तो कुछ होत ना होला, अब तो एगो बबुआ खेल गेल, कम से कम खुशहाली में कुछ करबा हूँ। करे ला कौची हवा, सूरज भगवान के पूजा पाठ कैला हल ना मंदिर में जाके। तो तोरा से ना होली कहना जी कि गेल ही बाबा से कह ले जा। हाँ तो जय हो सूर्य भगवान की महिमा अपरंपार है। सूर्य भगवान के पूजा आराधना कैला, अर्चना कैला तो तोर गोद भर गए। तब हमनी चला बालक के लेके सूर्य भगवान के मंदिर में, वहाँ साधु संत से भी आशीर्वाद ले लें और सूर्य भगवान के गोड़ भी लाग लें। चले के वही मंदिर में चल। घर से निकल। हे श्री भगवान, तोर महिला परम्पार है। हमार प्राण हमरा के जो एक लल्ला देला, आपके महिमा परम्पार है, इसी आशीर्वाद देते रहे हे श्री भगवान। गोड़ लागी बाबा। कल्याण हो, कल्याण। बाबा अपने बाबा ये हमारा परिवार है। सूर्य भगवान के मंदिर में पूजा अर्चना बराबर कैलक है और अपने साथी संत की महिमा से, सूर्य भगवान की महिमा से एक गोद भर गए, एगो लल्ला जन्म लेलक है। इसे मंदिर में चल रही है कि तनी सूर्य भगवान के गोड़ लाग ले और महात्मा ले के गोड़ लाग ले ली। अपने थोड़ा सा आशीर्वाद दे दो बालक के। कल्याण। बड़ा होनहार बालक है जी। आगे इसका भविष्य बता रहा है, आगे चल के कुछ नाम रोशन करेगा। ठीक है बाबा, अपने लोग के जब आशीर्वाद है तब जरूर है बालक के आगे चल के परिवार है। एक आप ही का खानदान का नाम रोशन नहीं करेगा जी, पूरे देश का ही नाम रोशन करेगा ये बालक। ये मेरा आशीर्वाद है। जय हो, जय हो। कल्याण हो इसका। लेकिन एक चीज, भक्ति नहीं भूलना बेटी। जैसे मैं बताया हूँ उस तरह से भक्ति करते जाना। ठीक है दोनों बाबा। को बता रहे हैं। ठीक है बाबा, हमनी पूजा अर्चना में कमी न रखा, बराबर हमनी पूजा अर्चना करेला मंदिर में आवित रहा। सदा भगवान भास्कर आप लोग को खुशी रखेंगे। ठीक ठीक ठीक।